भरत प्रिय रामचंद्र की जय। की जय। मानस गंगा के सरलग धार में चिभोर के नहावत हमर जम्मो श्रोता समाज, मया के अचरा ला छिछवावत महतारी मन, अवइया सावन में राखी के सुरता ला करावत बहिनी भाई मन, मंची गरमा इहाँ के सियान मन और मंच के संचालक, आदरणीय संचालक जी, आप जम्मो के पौरी मा पंचरागनी मानस परिवार, ग्राम सिलघट सेमरा भखारा, कोटि कोटि नमन करथे। आप सब स्वीकार करो। बड़े सौभाग्य की बात है कि आज आपके पावन ग्राम में भगवान के पावन कथा के आयोजन है अउ अइसन पावन कथा में हमू मन ला भगवान के कथा कहे अउ सुने के पावन मौका ह मिले हे। तो निवेदन करथों, आप सबके चरण कमल ला पुनः प्रणाम करत, आप सब ला आभार मानत, पंचरागनी मानस परिवार ग्राम सिलघट सेमरा भखारा की तरफ से कोटि कोटि प्रणाम करत आप सब ला हमर बांटा के प्रसंग, जेन ला शिव विवाह, ए प्रसंग में ले चलथन। एकर पहिली आओ माता एक छोटकिन निवेदन और निवेदन के साथ आप सब ला कथा यात्रा कराबो। बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। आजा माँ तैनो अखियाँ उड़ीच दिया, अखियाँ उड़ीच दिया, दिलवा जमारता, अखियाँ उड़ीच दिया, दिलवा जमारता। आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, तैनो अखियाँ उड़ीच दिया। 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 अखियाँ उड़ीच दिया, अखियाँ उड़ीच दिया, दिलवा जमारदा। आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। जय हो। तेरे बिना कौन तेरे लाल को संभाले माँ, तेरे बिना कौन तेरे लाल को संभाले माँ। आके एक बार मुझे दरस दिखा दे माँ, आके एक बार मुझे दरस दिखा दे माँ। प्यासा हूँ मैं प्यार दा, दिल नहीं सहारदा, प्यासा हूँ मैं प्यार दा, दिल नहीं सहारदा। अखियाँ उड़ीच दिया, अखियाँ उड़ीच दिया। पिया दिलवा जा मार गा। आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। दरस दिखा के मेरे सारे दुख टाल दे, दरस दिखा के मेरे सारे दुख टाल दे, भिक्षा दया की मेरी झोली में डाल दे, भिक्षा दया की मेरी झोली में डाल दे। एक इंतजार दा, तू ही सहार दा, एक इंतजार दा, तू ही सहार दा। अखियाँ उड़ीचदियाँ, अखियाँ उड़ीचदियाँ, दिलवा जा मार दा। आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। आजा माँ, तैनू अखियाँ उड़ीकदियाँ, आजा माँ, तैनू अखियाँ उड़ीकदियाँ, आजा माँ, तैनू अखियाँ उड़ीकदियाँ, आजा माँ, तैनू अखियाँ उड़ीकदियाँ। अखियाँ उड़ीकदियाँ, अखियाँ उड़ीकदियाँ, दिलवा जा मार दा। आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, तैनू मेरी अखियाँ उड़ीकदियाँ। आजा माँ, आजा माँ, तैनू मेरी अखियाँ उड़ीकदियाँ। आजा माँ, आजा माँ, तैनू मेरी अखियाँ उड़ीकदियाँ। लखन सिया रामचंद्र की जय। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव, राम राघव, राम राघव रक्ष माम्। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओं, गुण गाओं सिया राम के। श्री हनुमत होहु सहाय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल सुखद, करहि अप्सरा गान। बोल राघव सरकार की जय। आदरणीय श्रोता समाज, प्रसंग के भूमिका बांधत खानी आप सब ले एक बात कहत रहेन कि हमर बांटा में भगवान शंकर के विवाह के प्रसंग और आप सब ला स्वागत हे। भगवान शंकर के बिहाव में झारा झारा नेवता देवत हन। भगवान शंकर के विवाह, वास्तव में आदमी के जीवन में विवाह, अउ आजकल एकर परिभाषा बदल गे हे। आजकल शादी किथन, शादी के मतलब होथे तोला साध लागथे तब कर ले, अउ साध लागथे तब कर ले, तेकर नाम शादी। विवाह के मतलब होथे विवाह, अर्थात शादी के पहिली एकदम ते वाह वाह रहे, अउ शादी जइसने होइस, घर में घरवाली आइस, ओकर बाद तोर वाह वाह निकल जथे। जिंदगी भर जेकर जीवन में आह आह हे, तेकर नाम ला विवाह हे। आदमी हा 16 संस्कार में बिहाव संस्कार घलो हर आदमी के जीवन में ये भाव आथे। रामचरित मानस में जेन बिहाव हे, तेन भगवान शंकर के बिहाव। मानस में चार प्रकार के बिहाव बताए गिस, तेन में दू ठन बिहाव ह असफल हो गे अउ दू ठन बिहाव ह सफल होइस। असफल होइस ते बिहाव हरे सूर्पनखा के अउ नारद जी महाराज के, अउ सफल बिहाव जेकर होए भगवान शंकर पार्वती अउ भगवान राम माता जानकी के। वास्तव में विवाह हो, लेकिन विवाह के कोई न कोई उद्देश्य हो, तब विवाह के सार्थकता हे। रामचरित मानस में भगवान शंकर के बिहाव अउ पार्वती के बिहाव अउ हमर जीवन में जेन विवाह होथे, हमर जीवन में जेन विवाह होथे, तेन विवाह के कोई उद्देश्य नइ रहय। बबा मटमटावत हे नाती के बिहाव बर, दाई छटपटावत हे बरा सोहारी खाए बर। बबा मटमटावत हे नाती के बिहाव बर, दाई छटपटावत हे बरा सोहारी खाए बर। नाती कथे, पहिली कुछु बूता करन दे, पहिली सुनता के साग में फोरन परन दे। भाव में ये कहना चाहत हों कि तोर जीवन के कोई न कोई उद्देश्य होना चाहिए। भगवान शंकर अउ पार्वती के बिहाव के उद्देश्य का हे? ओ समय में तारकासुर नाम के राक्षस रिहिस। तारकासुर राक्षस हा पूरा सृष्टि में जहां तक धर्म के हानि करे के खातिर ओ जनम ले रिहिस हे, ऋषि मुनि मन ला सतावत रिहिस। ओ भगवान ब्रह्मा कर ले वरदान प्राप्त कर रिहिस, ब्रह्मदेव प्रगट हो। ब्रह्मा प्रगट हो गे, बेटा मांग, का मांगना चाहत हस? ओ रावणे बरोबर हम काहू के मरई नइ मारे। महाराज हमला अमरता के वरदान दे। ब्रह्मा कथे कि मोर डायरी में अइसा नइ लिखा हे, जे जनम लेथे तेल मरे ल पड़थे, तोल मरे ल लागही, कहीं न कहीं उपाय से मरे ल लागही, दूसरा वरदान मांगना। तारकासुर कथे त दूसरा वरदान देना हे तो अइसन दे कि मैं हा भगवान शंकर के जेन बेटा होही, तेकर हाथ ले मरों, अइसे किहिस। ये राक्षस मन के गणित ह बड़ा विचित्र हे। ओ तारकासुर जानत रहय, जेन सती ल त्याग दे हे, जेन काम ल जीत डरे हे, तेन भोले बाबा डोकरा हो गे, अब बिहाव नइ करे, अउ बिहाव नइ करे त लइका नइ आय, अउ लइका नइ आही त फेर मैं मरों नहीं, कोन मारही मोला? बस इही भाव लेके ओ तारकासुर रिहिस तेन ह ब्रह्मदेव कर वरदान मांगिस। ब्रह्मदेव कथे, "एवमस्तु, चल," अइसे किहिस। अब ए तारकासुर रिहिस ते ह जहां तक सृष्टि में इतना उत्पात मचइस, इतना उत्पात मचइस कि देवता मन ह दौड़त दौड़त भगवान विष्णु कर जाथे। महाराज, ए तारकासुर हे ना, ते हमन ला कुचरत हे, मारत हे, हमन ला बचा ले महाराज। कइसे बाँचही? जब तक शंकर के बेटा नइ आही अउ मारने वाला नइ आही, तब तक। भगवान शंकर ला शादी बर मना, अइसे किहिस। भगवान रिहिस तेन ह भगवान शंकर ला शादी बर तैयार करिस, अउ तैयार करिस तो फेर किहिस सप्तऋषि मन ला कि जाओ जी, तुमन लगन पत्रिका धराओ। हिमांचल राजा घर जाके ओकर बेटी, जेकर नाम पार्वती रिहिस, तेकर साथ लगन पत्रिका सप्तऋषि मन लान दिस कि सम्मार के तेल, मंगल के मैन अउ बुधवार के बरात जाना हे, पूरा तय हो गे। अउ तय हो गे तब फेर निमंत्रण कार्ड शुरू होइस। अब निमंत्रण कार्ड शुरू होइस तो सब जगह बांटत हे। अउ निमंत्रण कार्ड बड़ा, आजकल भी निमंत्रण कार्ड चलथे। निमंत्रण कार्ड बड़ा विचित्र रथे। शादी में निमंत्रण कार्ड रथे तो वर में का लिखाय रथे? केवल वर। अउ कन्या में का लिखाय रथे? सुकन्या। कोनो कोनो मन पूछही, "काय, कइसे जी, लड़की में कन्या भर लिखे रथे, सु काबर डाले हस?" तब कथे कि अगर वर में सु डाल देबे तो सुअर। तेकर सेती ओकर में सु नइ डाले जाय, एमे कन्या में सुकन्या डाले जाथे। कार्ड बढ़िया बनाइस, मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलम तनो हरि, और श्री गणेशाय के साथ पूरा विवरण कर दिस। विवरण करे के बाद फिर निमंत्रण वाला मन आथे और आए के बाद भगवान शंकर के कैलाश पर्वत में मड़वा सजाथे। आओ एक प्यारा सा भजन के साथ आप ला मंडपा छादन के साथ में भगवान शंकर के बिहाव के वर्णन करथे। बोलिए शंकर भगवान की जय। आमा डारा के छाए हरियर मड़वा, आमा डारा के छाए हरियर मड़वा। पाना डूमर के सजाए, पाना डूमर के सजाए, के मोर दीदी अंगना मा माढ़े हे बिहाव। बोल शंकर भगवान की जय। आमा डारा के छाए हरियर मड़वा, आमा डारा के छाए हरियर मड़वा, पाना डूमर के सजाए, पाना डूमर के सजाए, के ये मोर दीदी अंगना मा माढ़े हे बिहाव, के ये मोर दीदी अंगना मा माढ़े हे बिहाव। आमा डारा के छाए हरियर मड़वा, आमा डारा के छाए हरियर मड़वा, पाना डूमर के सजाए, पाना डूमर के सजाए, कि ये मोर दाई अंगना मा माढ़े हे बिहाव, कि ये मोर दाई अंगना मा माढ़े हे बिहाव। सरई सैगोन के दाई मड़वा छावइले, सरई सैगोन के दाई मड़वा छावइले, उही बीस उही खान, उही बीस उही खान, के मोर दाई उमाला बिहाए भोलेनाथ, के मोर दाई उमाला बिहाए भोलेनाथ। सरई सैगोन के दाई मड़वा छावइले, सरई सैगोन के दाई मड़वा छावइले, उही सिरिस उही खान, बोलिए शंकर भगवान की जय। भगवान शंकर के बिहाव के तैयारी चलत हे, अउ तैयारी चलत हे तो भगवान शंकर के ला आदेश दिस सब गण मन ला कि चलो रे, हमर कैलाश पर्वत ला सजाना हे। अब कैलाश पर्वत ला मंडपाच्छादन करत हे, आमा पान भरवा मन ला अब्बड़ अकन काट काट के लान के छावत हे। काबर ओ समय तो समियाना सिस्टम नइ रिहिस हे, टेंट वेंट तो मिलत नइ रिहिस हे। भगवान शंकर कथे कि हमर प्रकृति में जतिक अकन बढ़िया बढ़िया फूल पौधा हे, एला लान अउ बढ़िया से मंडप के छाजन करो, अइसे किहिस। मस्त मंडपाच्छादन कर दिस। अब ओकर बाद लाइट डेकोरेशन वाला, त लाइट डेकोरेशन किसे लगान? एक झन भूत रिहिस ते कथे कि मैं बलात हूँ लाइट डेकोरेशन वाला किहिस। बोले, कोन ला बलाबे? जतिक अकन मनिहार सांप रिहिस तेन मन ला बला के लान दिस। मनिहार सांप मन आइस अउ अपन मनी मन ला जब बारिस ना तो पूरा कैलाश पर्वत चकमक चकमक करे। आदमी मन के आँखी मन ह चौंधाए बर लग गे। चौंधाए बर लग गे तो एक झन सियान असन रिहिस कथे, अइसन में नइ बनने वाला हे। एक काम करो किहिस मनिहार सांप मन ला, एक झन ह मनी ल उगलो, ओकर बाद दूसरा ह लीलो, अउ फेर उगलो, फेर लीलो। अब एकर से का होही, अइसे कि तो रिगबिग रिगबिग वाला हमर लट्टू बरथे नहीं आजकल, पूरा रिगबिग रिगबिग कैलाश पर्वत ला रिहिस तेन ला सजा दिस सरई के, अउ साजा के बढ़िया मड़वा गड़िया दिस, अउ मड़वा गड़ियाए के बाद उहाँ के ढेड़हिन कोन रिहिस हे, त ढेड़हिन कथे कि जतिक अकन भूतनी रिहिस ना, तेन में जेन मुखिया रिहिस तेन ला ढेड़हिन बना दिस, मुखिया ल ढेड़हा बना दिस, अउ ओकर बाद ओकर सुवासिन बनाइस परेतिन ला, अउ सबो झन फेर अब भगवान शंकर के शादी में मंडपाच्छादन करे के बाद चुलमाटी के तैयारी करथे अउ चुलमाटी जाके तैयारी करके, तैयारी करे के पहिली कथे कि बाजा वाला बलाबे तब, काबर बाजा वाला हो ना तब तो कहीं मजा आही। भूत रिहिस ते मन कथे कि बाजा वाला, डीजे वाला ल कोनो ल कबो का जी। डीजे वाला मन कथे कि भूत मन तो इसने हार्ट अटैक में मरे हे, अउ ओकर जब धमचिक धमचिक चलथे नहीं तन हार्ट प्रॉब्लम आ जाथे, तो डीजे वाला ल कैंसिल। अइसे किहिस, हमर जेन गड़वा बाजा हे ना, जेन आदिकाल से आथे, तुतरू वाला, मोहरी वाला, डफड़ा वाला, निशान वाला, डमरू वाला, अइसन बाजा लानो अइसे किहिस। अउ अइसन बाजा लान के बढ़िया चुरमाटी जावत हे सबके सब। आओ, आप सब ला चुरमाटी के आनंद देवत ए कथा ला अउ आगे बढ़ाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। तोला माटी झोंके ला, तोला माटी झोंके ला नइ आवय धीरे धीरे, धीरे धीरे अपन अचरा ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन अचरा ला तीर, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ल नइ आवय तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर, धीरे धीरे। बोले शंकर भगवान की जय। जतिक परेतिन मन रहिसे अउ जतिक भूतनी रहिसे, एमन सब चुरमाटी ले आ गे। अउ चुरमाटी ले आए के बाद बढ़िया मड़वा सजा डरिस अउ सजाए के बाद अब भगवान शंकर के तेल के तैयारी चलत हे। अड़बड़ अकन हल्दी ल बोरा बोरा, बोरा बोरा नपा के लाने रहय बोही बोही के, अउ हल्दी ल लान के पीसत रहय। भगवान शंकर ल बढ़िया पीढ़ा में बइठारिस अउ पीढ़ा में बइठारे के बाद भगवान शंकर ल कथे, महाराज, तोर बिहाव होत हे, अउ बिहाव होत हे त तोला हमन तेल हरदी चढ़ाबो। अइसे कि भगवान शंकर कथे, मैं तेल हरदी चढ़ाने वाला नो हों। बोले, काबर महाराज? ए मोला चिटियाहा लागथे, मैं हरदी वर्दी। भगवान शंकर पूछिस, अच्छा, हरदी चुपरहू, त हरदी के दिन रथे? हरदी ह एक दिन, दू दिन, चार दिन रही महाराज। त ये चार दिन वाला बूता ल मैं नइ करों, जेन बूता, जेन ह हमर जीवन के लिए सबर दिन रहय। अउ वास्तव में आदमी मन हरदी लगाथे। बिहाव ला कहे जाथे कि आदमी के जीवन के अइसे दुर्घटना हे, आदमी ला दुर्घटना में घाव हो जाथे तब हरदी लगाथे, लेकिन बिहाव अइसे दुर्घटना हे जेन में आदमी ला पहिली ल हरदी लगा दिए जाथे। अइसन टाइप के ये जीवन के एक ठन दुर्घटना आय, एक नया जीवन के प्रारंभ आय। वास्तव में शादी ला आदमी हा बहुत शादी के शौक करथे, लेकिन शादी ला करे के बाद समझथे कि शादी में हम कइसे, कतना आनंद। शादी के पहिली बहुत आनंद हे। का भगवान शंकर ह इही पाय के बिहाव नइ करत रहिसे। सती के मरे के बाद भगवान कथे, दुनियादारी के झंझट ल छोड़। एक झन पत्नी रहिसे, तेन ह इतना घुमाए हे, इतना घुमाए हे कि शंकर असन ल वो घुमा के रख दिस। त अब भगवान शंकर बिहाव विहाव नइ करों कहत रहिसे। मोर सुरता आथे, मैना रहय तेन ह कउवा ल कथे, अरे बिलवा, बोले, काय? बर बिहाव नइ कर डरते रे? त कउवा कथे, अरे बिना बिहाव करे मोर जीवन में कांव कांव हे, तो बिहाव करके कतिक कांव कांव करों, अइसे कहय। कहे के भाव ये हे कि जीवन में बिहाव होना अउ बिहाव के बाद जेन जिम्मेदारी आथे, तेन ला निभाना, ये बड़े बात हे। भगवान शंकर कथे कि मैं हरदी नइ चुपरने वाला हूँ। त कइसे करबे महाराज, हरदी नइ चुपरबे त? बोले, ओकर ले बढ़िया भइया, ते मन शमशान घाट जाओ अउ जाके जितना अकन राख हे तेन ला लानो अउ जतिक राख हे तेन ला मोर ऊपर पूरा के पूरा पोतो। अइसे बड़ा विचित्र आदमी हे। बिहाव में राख नइ चुपरे महाराज, हरदी लगाथे, अउ हरदी लगाथे त अउ नहीं त कम से कम हाथ में त लगा ले, नेंग ल त कर डर। भगवान शंकर कथे, इही पाय के मैं बिहाव नइ करों कहत रहेंव। चल, तुंहर मन के शौक के खातिर बिहाव करत हों, तो पातर पातर हरदी चुपरहू, अइसे किहिस। अउ सुवासिन मन रहिसे, ढेड़हिन मन रहिस, तेन मन हा भगवान शंकर के बढ़िया तेल हरदी चढ़ात हे। अउ ये तेल हरदी के प्रसंग, बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, वो हरियर हरियर, वो हरियर हरियर। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। पाँच तेल चढ़ गे, पाँच तेल चढ़ गे हो हरियर हरियर, हो हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, ओ देव नारायण, ओ देव नारायण, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। बोली शंकर भगवान की जय। ढेड़हिन सुवासिन मन रहिस तेन मन हा भगवान शंकर के तेल हरदी चढ़ाइस। एक तेल चढ़ाइस, दू तेल चढ़ाइस, तीन तेल चढ़ाइस, चार तेल, सात तेल चढ़ा दिस। अउ सात तेल चढ़ाए के बाद उतारा घलो कर दिस। अब उतारा करे के बाद भगवान शंकर ला कथे कि तोला नहाना हे। अब नहाना हे तब कइसे करों? पर्रा म बइठिस। भगवान शंकर कथे पर्रा म बइठहूं, लेकिन पर्रा मोर वजन ल सही तब। बोले काबर? बुलडोजर असन तो मोर शरीर हवे, अउ उठाने वाला मन मोला उठा डरहू। रावण घलो भगवान शंकर ला उठाए के प्रयास एक बार करे रहिसे, कौतुक ही कैलाशपति। रावण ह अपन जीवन में भगवान शंकर ला तौले बर गिस, एला उठा सकथों नहीं कहिके। जब कैलाश पर्वत ह रावण के उठाए से हाले ल धरिस ना, माता पार्वती कथे, "कइसे हमर पर्वत हालत महाराज, ये घर दुआर ओदर जही का?" भगवान शंकर कथे, "टेंशन मत ले, ये ह हमर मन के तौलत हे, हमन ला उठाए के प्रयास करत हे।" अंगूठा म दबइस तो कैलाश पर्वत ला, अंगूठा म दबइस तो रावण के ओकर हाथे चपका गे। अब हाथ चपकइस तो निकले के नाम नइ दे ले, रावण निकाल नइ सके। अउ निकाल नइ सके तब रोए बर लग गे। भगवान शंकर किहिस, लइका अब्बड़ रोवत हे, छोड़िस। अउ छोड़े के बाद रावण ल किहिस कि तेंह मोर खातिर बिकट रोहस, त आज ले तोर नाम का रही? रावण रही किहिस। रावण के जनम के नाम रहिस तेन दसग्रीव नाम रहिसे, दसभुज, बीसभुज, जेकर 20 ठन भुजा, 10 ठन मुड़ी, 10 ठन मुड़ी के नाम से ओला दसधीस कहाय। लेकिन जे दिन ले शंकर भगवान ल तौलिस ना, ते दिन ले ओकर नाम ह रावण पर गे, रोइस तेकर सेती। सब ढेड़हिन सुवासिन मन कथे, "पर्रा म बइठ ना महाराज, हमन तोला मड़वा झुलाबो," अइसे किहिस। अउ मड़वा झुलाए बर पर्रा म बइठार दिस गा। अब पर्रा म बइठारिस तो भगवान शंकर ह बइठे रहय, अतिक उठाए के प्रयास करे, अतिक उठाए के प्रयास करे, भगवान शंकर उठबे नइ करे। अब भगवान शंकर नइ उठत हे, तब सब सोचे, "कोकलेन कहाँ लाही रे? एला कोकलेन नइ उठाए जाय का?" अइसे कहिके भगवान शंकर ला प्रार्थना करिस, "महाराज, एक कन हल्का हो जाव। काबर तुमन भारी हो, अउ भगवान भारी हे, तेला हमन कइसे उठा सकबो? तब एक काम कर महाराज, हल्का हो जा, तोला हमन पर्रा नाच नचाबो अउ पर्रा नाच के साथ भगवान शंकर के जेन मैन नाचा हे, जेन नाचा ल हमन नाचथन आजकल, ये हमर मन के भारतीय संस्कृति अउ हमर मन के परंपरा हे। हमर मन के परंपरा ये हरे कि हमन हर तिहार ला तिहार जइसे मनाथन। बिहाव भी करबो त बिल्कुल बिहाव ला जेन वेद मंत्र के साथ जेन बिहाव जइसन होना चाहिए संस्कृति के अनुसार, तइसने बिहाव। भगवान शंकर के मैन के तैयारी करत हे अउ जतिक कर रही तेन म मैन नाचा के तैयारी करत हे। अब मंच तो बने नइ हे, उही कर दुआर में नाचना हे अउ नाचना हे तो फिर भगवान शंकर के जेन गन हे, अब जेकर अध्यक्ष हे भगवान शंकर, अउ अध्यक्ष के नाचा ल देख लो तुमन ह। भगवान शंकर जब तांडव करथे नहीं, एक गोड़ ला एती फेंकथे, एक गोड़ ला एती फेंकथे। एक नंबर के डांसर हे भगवान शंकर ह, इतना नाचने वाला। अब ओकर गन मन ला नाचना हे, अब वो नाचना हे तो ओकर नाच मन ह तो एकदम रिदम में नइ चले, साज बाज के साथ नइ चले। अपन मन के बाजा तैयार करिस, जतिक अकन हाड़ा रिहिस तेन मन ला सकेल डरिस, अउ हाड़ा मन ला रिंगी चिंगी बना दिस, अउ कटोरी जतिक आदमी मन के माड़ी के रहा तेन मन ला चिकनी बना दिस, आदमी मन के मुड़ी मन ला तबला बना लिस, अउ तबला बनाए के बाद जो बाजा बजइस, जो बाजा बजइस, अउ सबके सब रिहिस तेन मैन नाचा में नाचे धर लिस। आओ भगवान शंकर के मैन नाचा, बोल शंकर भगवान की जय। एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ऊँट, गा भैया, एक दल रेंगे ऊँट। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों खूँट, गा भैया, चमके चारों खूँट। हे, मुनगा फरे सुलुक सपेटा, उरी फरे गठियारी, आ भैया उरी फरे गठियारी। अस के बाजा बजा दे बजनिया, झूमर जाही मोटियारी, ए भैया झूमर जाही मोटियारी। जय हो। हे, हे। चांदी चांदी के खंभा गड़े हे, सोने के लगे किवाड़, गा भैया सोने के लगे किवाड़। हीरा मोती के झूला बने हे, झूले यशोदा के लाल, गा भैया झूले यशोदा के लाल। भगवान शंकर के तेल होगे, मैन होगे, अउ मैन नाचा नाच डरिस सब भूत परेत मन हा। अउ नाचे के बाद अब सब देवता मन रिहिस तेन हा बरात जाए के तैयारी अपन अपन ढंग के करत हे। लगे सवारन सकल सुर, सब देवता मन ला नेवता मिले रहय अउ सब देवता मन हा अपन अपन, भगवान विष्णु रिहिस तेन गरुड़ ला सजावत हे, वइसने जेन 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 में बइठ के कोनो घोड़ा सजावत हे, कोनो हाथी सजावत हे, कोनो गधा सजावत हे, कोनो कुकुर ला सजावत हे, कोनो सूरा, सब अपन अपन वाहन ला सजावत हे। अउ अप्सरा जतका रिहिसे तेन मन ह बढ़िया बढ़िया नवा नवा गीत गावत हे। सब गीत गा गा के भगवान शंकर के शादी के उत्सव ला मनात रहय। अब बरात के तैयारी करना हे तो किहिस कि शिव ही शंभुगन करहि श्रृंगारा, दुल्हन सजाया जाए अउ भगवान शंकर ला सजाए के तैयारी करथे। भगवान शंकर ला सजाथे तो भगवान शंकर बर आजकल के जेन मउर रथे, जेन ह चेथी डहन, कनपट डहन लगाए रथे, अइसन वाला मउर नो हे। पहिली जमाना मउर रहय तेन मन छिंद वाला रहय, अउ छिंद वाला मउर रहय तेन ला पूरा लरी बरोबर ओरमाए रहय। सियान मन पहिली बढ़िया मउर बनाए, लेकिन धीरे-धीरे परिवर्तन आगे। अब परिवर्तन हे तो आदमी मन ह बदल दिस। भगवान शंकर के जटा अउ जटा में अही मउर, बड़े-बड़े मोटा-मोटा सांप मन ला 10-15 ठन सकेलिस अउ सकेले के बाद वो मन ला लपेट दिस, गूंथ दिस अउ गूंथे के बाद बढ़िया मथोड़ी असन बना दिस अउ बनाए के बाद ओकर पूछी मन ला लरी असन ओरमा दिस। भगवान के मुंह घलो तोपा गे अउ तोपाए के बाद एक गेंगेरवा सांप, जेन मन चिकमिक चिकमिक करत रथे, तेन मन ला पूछी मन में बांध दिस। अउ बांधे के बाद भगवान शंकर के जेन मुकुट हे, मौर संवारा, अब किहिस भगवान शंकर ला का पहनाया जाए? कंडन कुंडल। कान में बिच्छू मन ला पहिना दिस, कुंडल बना दिस, हाथ में मुढ़ेली सांप मन के कंगन बना दिस। अब भगवान शंकर ला पूरा सजा दिस। सजाए के बाद भगवान शंकर ला कथे, "खड़े हो।" भगवान शंकर खड़े होइस तो कपड़ा नइ पहिने हे, काबर दिगंबर आय ओ ह। भगवान शंकर ला कथे, "महाराज, कपड़ा पहिन ले।" भगवान शंकर कथे, "मैं कपड़ा वपड़ा पहिनने वाला नो हों, अतना दिन तक जइसने रहेंव तइसने रहूं।" सब भूत गण मन कथे, "अइसन में नइ बने महाराज, अरे दूसरा देश में जाना हे, कम से कम मर्यादा के लिए कहीं लपेट ले।" भगवान शंकर कथे कि मर्यादा के लिए लपेटना हे तो कपड़ा छोड़ कहीं लपेटो इसे। जेन बाघम्बर में भगवान शंकर बइठे रहय, तेन बाघम्बर ला ओकर कनिहा म लपेटिस, त किलिप नइ रहय, न चैन नइ रहय, बटन नइ रहय। एक झन सियान असन रिहिस, कथे, "मैं एकर व्यवस्था करत हों।" बोले, "कइसे?" एकदम लंबा वाला पतला सांप ल लइस अउ ओकर बाघम्बर के नाड़ा बना दिस, कस के अउ गठान पार दिस। अउ गठान पारे के बाद भगवान शंकर ल पूरा तैयार कर दिस। अब देखिस फोटो खिंचइया मन ह, भगवान शंकर के फोटो खींचन बर पहिली कहिके, काबर बिहाव में सबले ज्यादा रोल रथे त फोटोग्राफर मन के रथे। अउ कथे कि फोटोग्राफर उही बनथे जेन ह दूसर घर के ताक झांक ज्यादा करथे। ए मन ह दुल्हिन ल दूल्हा छुएच नइ रहय अउ फोटोग्राफर मन काय करथे, प्लीज स्माइल कहिके ओकर गाल मन ल छुअत रथे। मने इतना पावर वाला। भगवान शंकर कथे, मोला अइसन फोटोग्राफर नइ चाहिए, मोला अइसन फोटोग्राफर चाहिए जेन ह मोर फोटो खींचे के बाद ओ फोटो कभू डिलीट मत होय, अइसन फोटो बनाए। तो कोन फोटो हे महाराज, अइसे किहिस ना, तब किहिस कि तोर बर अइसन फोटो हे जेन हमर मन के श्रद्धा, जेन हमर मन के भाव, एक कैमरा में तोला खींचबो महाराज, अइसे किहिस। तो खड़े करिस ना, तो भगवान शंकर ल माला नइ पहिने रहय गा। एक झन सियान असन भूत कथे, "मैं लात हों एकर बर माला।" दौड़त दौड़त श्मशान घाट में गिस अउ 30-35 ठन खोपड़ी ल धर के लानिस अउ खोपड़ी ल लान के ओला गूंथ डरिस, भगवान शंकर के गला म माला पहिना दिस अउ माला पहिनाए के बाद भगवान के जो स्वरूप हे, बड़ा सुंदर, सत्यम शिवम सुंदरम। भगवान इतना बढ़िया दिखत हे दूल्हा रूप में, अउ वास्तव में सबले बढ़िया आदमी कते दिन दिखथे, जे दिन ओह दूल्हा बनथे ते दिन। आदमी सबले ज्यादा कब सजथे? जे दिन दूल्हा बनथे ते दिन, लड़की मन दुल्हिन बनथे ते दिन, जे दिन ओकर श्रृंगार होथे ते दिन सुंदरता ह झलकथे। भगवान शंकर इतना सुंदर दिखत, भगवान शंकर कइसने रहिस? कर्पूर गौरम करुणावतारम। भगवान एकदम दगदग ले पंड़ा रहिस। अउ पंड़ा रहिस भगवान शंकर के जोन स्वरूप हा, बढ़िया दूल्हा के रूप में भगवान शंकर अइसे दिखत हे कि कामदेव घलो लजा जात हे। अब भगवान शंकर के मुड़ी म का हे? बोले गंगा हे। भगवान शंकर के मुड़ी में चंदा हे। भगवान ए सब के सौंदर्य ल देखिस सब देवता मन, तो भगवान शंकर ल देखे बर आइस। अउ भगवान शंकर ल देखे बर आइस तो देखिस भगवान शंकर अद्भुत, भगवान शंकर सजे हे। भगवान शंकर रहिस तेकर गला में बताए गरल कंठ उर सिर माला। भगवान शंकर एकदम गोरा वर्ण के रहय, गला ह एकदम नीला वर्ण के रहय अउ अशुभ वेश, यद्यपि सांप बिच्छू मन ला रोहे, लेकिन शिवधाम कृपाला, मंगल करने वाला साथ, जीवन के सब। भगवान शंकर ला कोनो पूछिस, "कस महाराज, मउर ला पहिरथस त सांप ला मुड़ी म टांग देहस?" भगवान शंकर कहय, सांप मने काल, अउ काल ला जेन ह अपन मुड़ी में मउर बना के बांधे हे, ते जान ले कि वो काल के मालिक कोने? महाकाल। बोल शंकर भगवान की जय। अउ भगवान शंकर के बढ़िया श्रृंगार करिस। श्रृंगार करे के बाद भगवान शंकर ल कथे, "महाराज, अब बरात जाना हे त कामे जाबो? सब भूत परेत मन बर एक आध ठन मेटाडोर लगा देते महाराज।" भगवान शंकर कथे, "इहां कहां मेटाडोर मिलही? जीप वीप लगा देते महाराज।" बोले, "नहीं।" "त ते कामे बइठ के जाबे?" त भगवान शंकर कहय, "मोर कर फोर व्हीलर हे।" फोर व्हीलर मने नंदी बइला जेकर चार गोड़ हे, अउ चार गोड़ हे त मैं उही म बइठ के जाहूं, अइसे किहिस। भगवान विष्णु कथे, "एकर बइला कतिक बेर ले रेंगही?" तेकर ले नारद ल किहिस, "नारद," बोले, "काय?" "ओ शंकर भगवान कर जाके कह तो।" बोले, "काय?" "ते ह शंकर भगवान ल कबे कि मोर गरुड़ में बइठ के जाना हे, विष्णु भगवान कहाथे कबे।" भगवान शंकर कर नारद अइस, बोले, "महाराज, बरतिया जाए के तैयारी हे, अउ तोर बर कोनो स्पेशल गाड़ी लगे हे नहीं?" किहिस। भगवान शंकर कथे, "गाड़ी नहीं हे, बइला में बइठ के जाहूं।" "नहीं, विष्णु भगवान कहत रहिस अपन गरुड़ में बइठही कहिके।" भगवान शंकर कथे, "बड़ा विचित्र आदमी हे।" बोले, "कइसे?" "ओकर गरुड़ में बइठे रहूं, अउ बाघम्बर पहिने हों, तेला सांप ह लपेटे हे, अउ गरुड़ अउ सांप के नी बनिस। गरुड़ ल देख के मोर बाघम्बर के सांप ह भगा जाही, त मोर का हालत होही? बेइज्जती होही। मैं नी बइठों भइया, मोर बइला बढ़िया हे।" अउ भगवान शंकर रहिस तेन ह बइला म बइठ के बरात जाए के तैयारी करत हे। ए तरफ भगवान शंकर बरात जाए के तैयारी करत हे। भगवान विष्णु कथे कि अइसन बरात दुन जाना बेकार हे, फदित्ता होही। काबर? बरतिया मन हा घलो, जेन दूल्हा रथे ना, तेकर बराती रथे, तेन मन पूछ पूछहा रथे। कोनो मन टेसिया टाइप के रथे, इतना उकर मन के पावर, अउ पावर ला वो कतना बेर ले देखाही, जतना बेर ले नी परघाय ततिक बेर ले। अब बरतिया में तो आदमी पावरे देखा के जाथे ना, जेन आदमी जइसा। एक झन आदमी रहय, तेन हा कुर्ता के आघू डाहन ल दबाए रहय। एक झन आदमी रहय, अउ ओ आदमी हा बरात जाए बर गाड़ी में बइठिस। मैं पूछेंव, "कस यार, ते हा आघू डाहन ल कुर्ता के दबास, अउ पाछू तीर ल ओरमा दे हस, ए कोन सा, मने, ए काय हा पहिनथस तेला बने पहिन।" ओ आदमी कहय, "देख गुरुजी, मोला बरात जाए के शौक रहिस हे, लेकिन कुर्ता उर्ता मोर कर घर में नइ हे, फुल पैंट नइ हे, त बरात जाए के शौक हे, कुर्ता ल ए पाय के आघू तीर ल दबाहों कि कुर्ता के आघू तीर चिरा गे हे, अब कुर्ता के पाछू ले पाय कोरमाहों कि पाछू तीन फुल पैंट चिरा गे। अउ अइसने बरतिया मन के हाल चाल रथे। अउ ये मन रिहिस तेन मन ह जतिक अकन भूत रिहिस हे, जतिक अकन प्रेत रिहिस हे, सब के सब अपन अपन सवांगा मन ल पहिनिस अउ अपन अपन ढंग के भगवान शंकर के बिहाव म तैयारी करत हे। भगवान विष्णु कथे सब देवता मन ल, देख यार, एकर जुन जाबे त फदित्ता के अलावा कुछ नइ होय। ओकर ले अइसे एक काम करो, अपन अपन, विष्णु कहा अस बिहसि तब, सब झन अपन अपन वाहन में चढ़ के चलो। अइसे किहिस, जतिक अकन देवता रिहिस तेन मन अपन वाहन में अघवा गे। तेकर बाद भगवान शंकर अपन डमरू बजइस अउ श्रृंगी भृंगी मन ल बलइस अउ बलाए के बाद कथे, चलो रे बरतिया जाना हे राजा हिमांचल घर। अउ बरतिया जात हे भइया। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए शंकर भगवान की जय। त संगवारी हो, बरात चढ़ना हे ना भगवान शंकर जी के। चलो, कोन कोन जाही दीदी हो, हाथ उठाओ जरा। अच्छा, चलो। त का बोलना हे? चल ना गा जाबो बरतिया भोला के बरतिया हो। चल ना गा, चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया शिव भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। जय हो। गला के सरपन के माला लगाए हे, ओ, अंगे मरा के भभूत लगाए हे। सब देवी देवता गण सकलाए हे, ओ, बिहाव करे बर भोला अगुवाए हे। चल ना गा, चल ना गा, चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया शिव भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। अजब गजब के बाजा ह बाजे हे, ओ, भूत परेत मन नाचन लागे हे। कतको ह भांग पी के भकुआए हे, ओ, गांजा ल पी के धुआं उड़ाए हे। चल ना गा, चल ना गा, चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया शिव भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया भगवान विष्णु रहिस तेन कथे कि ए जोन दूल्हा हे तेकर बर अनुहार बरात न भाई, हमन हा इतना बढ़िया बढ़िया व्यवस्था म हन अउ इतना बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर पहिने हन, अउ जेन दूल्हा राजा हे तेन ल देखथन ते एकदम पागल असन दिखथे, लेकिन ए पागल के संग में हमन जात हन बरात, तो हमन हा नइ फबे को कनी। भगवान विष्णु किहिस सब देवता मन ला, तुमन अपन अपन ढंग से चलो जी, अगवा जाओ, अइसे किहिस। अउ सब देवता रहिस तेन हा अपन वाहन के साथ बढ़िया सज धज के, नवा नवा कपड़ा पहिने, मुकुट पहिने हे, अउ सबके सब बढ़िया जावत हे, अपन बाजा ल बजावत जावत हे। ए तरफ भगवान शंकर ला देखे बर, काबर दूल्हा कइसने हे कि माता मन जादा देखथे। मन ही मन महेश मुस्काने। दूल्हा मन ला देखे बर माता मन जादा शौक मरथे। माता मन किहिस, देवता मन के पत्नी मन हा, अरे जेकर बिहाव करत हस तेकर बिहाव होत ते दूल्हा ला ते एक घांव देख लेतेन। लक्ष्मी रहिस तेन आइस, अउ जतिक अकन अप्सरा रहिस तेन मन आइस, इंद्र के पत्नी आइस, सब के सब दूल्हा देखे बर आय रहय। सब झन देखिस तो भगवान शंकर ला देखिस तो बड़ा विचित्र दूल्हा, अइसन दूल्हा दुनिया में नइ हे। भगवान शंकर रहय ते विचित्र ते हे, ओकर बुता घलो विचित्र। भगवान शंकर ह पहिली बिहाव होथे तब आदमी मन घोड़ी में चढ़ के जाय, अउ भगवान शंकर किहिस कि हम घोड़ी में नइ चढ़न, हम अपन नंदी में चढ़बो। त नंदी में बने बइठतिस तब तो गा। भगवान शंकर रहिस तेन हा हिमाचल तीन जाना हे, बइला रेंगत हे, अउ अपन हा उल्टा मुंह पूछी ल धर के बइठे रहय, अउ डमरू ल बजावत रहय। जतिक अकन भूत प्रेत रहिस तेन मन पाछू पाछू बढ़िया नाचत हे, अउ नाचत हे, अउ सबके सब फेर नाचत नाचत कहाँ जात हे? राजा हिमाचल के घर में पहुंच गे मन। अउ जइसे मन पहुंचिस तो ओकर पहिली देवता मन पहुंचे रहय। देवता मन पहुंचे रहय तो पता चलिस महाराज हिमाचल ला कि ओकर घर में भगवान शिव के बराती पहुंच गे हे। महाराज हिमाचल रहिस तेन हा अपन जतिक आदमी रहिस, बढ़िया बढ़िया आदमी, तेन आदमी मन ला किहिस कि देख, भगवान शंकर कथे देवन में महादेव, तेकर बेटी के साथ मोर, जेकर साथ मोर बेटी के बिहाव होत। मने इतना बड़े वीआईपी आदमी आत हे, अउ वीआईपी आदमी आत हे तो ओकर स्वागत सम्मान घलो वीआईपी होना चाहिए। सब झन नाम लिखाय रहय, स्वागत में सब झन नाम लिखाय रहय, अउ स्वागत करे बर आइस तो सबले पहिली कोन ला देखिस? भगवान विष्णु ल देखिस। क्या चमचम चमचम दिखत रहय, अउ इतना सुंदर दिखत रहय, सबके सब ओकरे कर दौड़िस। त इही हरस का दूल्हा राजा, अइसे कथे। भगवान विष्णु कथे, मैं नो हों ददा, ओ दूल्हा राजा पाछू तीन हे, अइसे किहिस। सब स्वागत करइया मन सोचथे, जेकर बरतिया अतिक सुंदर हे, तेन बरतिया के दूल्हा कतिक सुंदर होही। भगवान विष्णु कहय, हमन 19 हन, वो 20 हे सुंदरता में। जा उही डाहन जा, अइसे किहिस। अब सब झन उही डाहन गिस, तब ओकर संग में लोग लइका मन आय रहय, अउ लोग लइका मन आय रहय बरतिया देखे बर। जब बाजा बाजिस, फटाका फूटिस तो, लेकिन अइस तो देखिस कि ओकर दल में कौ मुखहीन विपुल मुख काहू। जब भगवान शंकर जेन मेर दूल्हा बन के अब बइठे रहिस ना, तेन मेर जतिक बरतिया रहिस, तेन में काकरो मुंह नइ हे, काकरो अतिक मुंह कि पूरा शरीर भर मुंहच मुंह दिखे। बिनु पद कर को बहुपद बाहु, काकरो हाथे नइ हे, अउ कई झन के हाथे हाथ सबो डहन। विपुल नयन, एकाध झन के त आँखीच नइ हे, लेकिन अब मसान मन कइसन रही, भूत परेत मन कइसन रही, कोनो ह त एकदम खूने खून एकदम लदबद ले नाचत हे, कोनो हे तेन एकदम भोभला हे, काकरो दांत मन एकदम निकल गे हे। इतना खतरनाक बरात। लइका मन जइसे देखिस, अउ देखिस तो उल्टा होके इतना गिंगियावत भागिस, अउ भागिस तो अपन मुहाटी म जाके कपाट ल उत्ता धुर्रा मारत। ओकर दाई मन निकलिस कपाट ल खोल के, "काय रे, का होगे, ते बरतिया देखे ल गे रहे?" "झन पूछ, पहिली ते कपाट ल दे ले ले।" ओकर दाई रहिस ते कपाट ल दिस, लइका ल भीतरी म खुसेरिस, अउ खुसेरे के बाद कथे, "अब बता, बरात देखे ल गे रहे तो बरात कइसने हे?" तब कथे कि "पहिली मोर पानी पिया, जेन बरतिया ल देखेंव सांस भर गे हे एकदम, मुंह डाहर ले बक्का नइ निकलत हे, पानी पियइस। अब बता बरतिया कइसने हे, दूल्हा कइसने हे?" लइका मन कथे, "मत पूछ दाई, जेकर 9 ल 10 नइ पूरे होही ना, तेन हा पार्वती के शादी देखही।" बोले, "कइसे?" "अतिक भूत परेत आहे, अतिक मरी मसान आहे, तेला देखे के बाद आदमी इसने हार्ट अटैक आके मर जही। अउ जेकर 9 ल 10 नइ पूरे होही, ते बरात ल देखही, जेकर जिंदगी बने रही, ते बरात ल देखही। लइका मन रहिस ते गोड़ा मुड़ी ल खुसेर दिस, तोला जाना हे जा।" अब सब के सब रहिस तेन, महतारी मन रहिस तेन लइका मन ल भीतरी म धांध दिस। आओ भजन के बाद बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोले शंकर भगवान की जय। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के खुटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे। नदिया तीर के खुटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे। आए हे बरतिया मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे। आए हे बरतिया मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे। आँखी करेली बिना बर मुँह हवे करिया रे। आँखी करेली बिना बर मुँह हवे करिया रे। आए हावे भुतवा मन हा पहिने हावे फरिया रे। आए हावे भुतवा मन हा पहिने हावे फरिया रे। बोलिए शंकर भगवान की जय। सब भगवान शंकर के बरात के अगवानी करे बर आए रहिसे और आए के बाद बढ़िया भगवान शंकर ला परघा के भगवान शंकर ला जेवनास में लेगथे। अउ जेवनास में लेगे के बाद जतिक अकन भूत परेत हे, सब झन ला मांदी खवाना हे। आदेश करिस कि सब के सब पंगत में बैठ जाओ। अब पंगत में बैठ के जब सब भूत रहिस ते मन खाए बर, त जे भूत के मुंह नी रहय, ते सबले पहिली आगू में बैठे रहय, जेकर मुड़ीच नइ हे। अब मुड़ी नइ हे, तेन सबले पहिली नंबर में बैठे रहय, ओकर बाद लाइन से बैठे रहय। देख रेख करइया मन ह पोरसइया मन ल किहिस, "चलो पतरी पोरसो जी जल्दी।" पतरी पोरसइया रहिस ते मन ह ओकर आके खड़े होगे। सियान कथे, "अरे जल्दी करो ना, बरतिया मन भुखा गे, मतलब भोजन वोजन खवाओ।" पतरी पोरसइया कथे कि ते एकरा ले ले अउ पहिली देख, जेकर मुंह नइ हे, त पतरी ल कदे डहन मढ़ाबे, तेला बताइस। अब भगवान शंकर के बरात में जेकर मुड़ी नइ, ते आगू में बइठे, पतरी ल कदे डहन मढ़ाबे। जाके देखिस सियान ह तो सिरतोन बात हे। एक काम करो भइया, काय एकर चारों मुड़ा म पतरी बिछा दे, जे डहन एकर मुंह होही, ओ डहन खाही। ओकर बाद अड़बड़ अकन मुंह वाला, जेकर आगू डहन मुंह, पाछू डहन मुंह, ओ बइठे रहय, ओकरो चारों डहन पतरी। इतना भयंकर बराती भगवान शंकर के कि शमशान घाट ले आए हुए भूत परेत, मरी मसान, ए मन अपन अपन हिसाब से कोनो हाड़ा ल चुचरत हे, कोनो खून ल पियत हे, अउ धरे धरे सब मिनरल बाटल बरोबर अपन अपन हिसाब से सब धरे रहय, अउ सब अपन हिसाब से बढ़िया व्यवस्था में लग गे रहय। सब ला भोजन कराए के बाद जनवास में भगवान शंकर ला जनमासा खिलाए के बाद माता मैना रिहिस तेन हा आरती उतारे बर आइस। आरती उतारे बर आइस तो भगवान शंकर के आगू में बढ़िया थाली अउ थाली में बढ़िया लोटा म पानी अउ बढ़िया दिया बार के भगवान शंकर के आगू में आथे। अउ जइसे दूल्हा ल देखथे, रानी मैना रथे, तेन हा ओकर दिमाग खराब हो जथे। मोर बेटी अतिक सुंदर हे, तेकर दूल्हा आहे, ते एक कन्नी फबत हे। इतना पागल अउ इतना घटिया दिखत हे। रानी मैना रिहिस ते आँखी कान ल मूंद के उही कर बइठ गे, थारी ल पटक दिस। अउ थारी ल पटकिस तो फेर भगवान शंकर रिहिस तेन मंद मंद मुस्कावत हे। जतिक अकन बराती रिहिस तेन मन कथे, "महाराज," बोले, "काय?" "ए बरतिया आहन तो बरतिया म हमर मन के मान सम्मान नहीं, अपमान जादा होवत हे।" बोले, "कइसे?" भगवान शंकर किहिस, "ते नी देखत हस, जेन आरती उतारे ला आए रिहिस, तेन आरती के थारी ल पटक के जावत हे।" भगवान शंकर किहिस, "वइसन बात नो हे पगला।" "तब कइसन बात हे?" भगवान शंकर कथे कि मोर सास मैना हा आरती ले बर आए रिहिस, त आरती ले बर आए रिहिस हे, तो आरती म का रखे रिहिस हे? बोले, "दिया रखे रिहिस।" ओ देखिस कि एकर मुड़ी में ऑटोमेटिक चंदा बरत हे, तो नानचन दिया ल ओकर आगू म बार के एकर का मैं अपमान करों। अब उही पाय के दिया ल फेंक दिस अइसे किहिस, अउ लोटा ल पटक दिस महाराज। अब मैना सोचथे कि जेकर मुड़ी म गंगा बोहात हे, तेन ला एक पानी में कर का गोड़ हाथ ल धों। अइसे कहिके भगवान शंकर रिहिस तेन हा जतना अपमान के विष हे, जहर हे, तेला पीस अउ पिए के बाद तेकर सेती ओकर नाम धरिस मंगल भवन अमंगल हारी। जेन अमंगल जरूर हे, लेकिन जेन ह अमंगल जरूर हे, अउ दुनिया में जतिक अमंगल हे, तेन ल मंगल कर दे, तेकर नाम भगवान शंकर। अउ भगवान शंकर ला बढ़िया परघाए के बाद माता मैना रिहिस तेन हा रोवत रहय, मोर बेटी अतिक सुंदर हे, अउ बेटी अतिक सुंदर हे, दमांद ओकर। नारद ल खोजिस, कहाँ हे वो सटका रिहिस ते ह? मोर बेटी ला मांगे बर आए रिहिस तेन कहाँ हे? अइसे किहिस तो ओतनी बेर नारद आगे। नारद अइस, काय मैया? हव, काय मैया? तब कथे कि तोला मोर बेटी बर इसने पगला दूल्हा खोजे ल कहे रहूं तोला। तोर बेटी रतिस, तोर बेटी रतिस तब ते जानतेस, पर घर घालक लाज न पीरा, बांझ का जाने प्रसव की पीरा। तोर तो बेटी भी नहीं है, बेटी के पीरा ल महतारी जानथे। अउ ते हा मोर बेटी ला यहाँ दे भिखमंगा ल धरा दे, जेकर कर कपड़ा लत्ता नहीं है तेला धरा दे, जेकर कर गहना नहीं है तेला धरा दे। नारद जी महाराज रिहिस तेन कथे कि माता, जेन ल तेन हा अमंगल कहत हस ना, वही संसार के कल्याण करने वाला है। अउ तोर बेटी कोन हे? कि त तोर बेटी अगले जनम के सती हे, जेन ओकर पत्नी हे, अउ सती मरत हरिसन वर मांगा। एहा वरदान मांगे रहिसे कि जब भी जनम धरों, शिव मोर पति होय, तेकर सेती मैं दोनों के बीच में सटका के काम करे हूँ महतारी, मोर कोनो गलती नहीं हे। अउ ये भगवान महादेव हे, ते स्वीकार कर ले किहिस, तहन फिर सब खुश हो गे। अउ खुश होए के बाद भगवान शंकर ला फिर अपन मड़वा घर में लेगथे, अउ मड़वा घर में लेगे के बाद मड़वा घर में लेगथे अउ लेगे के बाद भगवान शंकर अउ पार्वती के जेन बढ़िया शादी के रस्म होथे, आओ भजन के माध्यम से सुनथन। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। मेरी गौरा जी मैया बनेगी दुल्हनिया, सज के आएंगे भोले बाबा, भैरव बाबा बजाएंगे बाजा, भैरव बाबा बजाएंगे बाजा। जय हो। मेरी गौरा जी मैया बनेगी दुल्हनिया। मेरी गौरा जी मैया बनेगी दुल्हनिया, सज के आएगा भोले बाबा, भोले बाबा बजाएगा बाजा, भैरव बाबा बजाएगा बाजा। मेरी गौरा जी मैया बनेगी दुल्हनिया। 16 सिंगार मेरी मैया जी करेगी, 16 सिंगार मेरी मैया जी करेगी, टीका लगेगा और हल्दी लगेगी। मैया के नाकों में चुभेगी नथनिया, सज के आएंगे भोले बाबा, भैरव बाबा बजाएंगे बाजा, भैरव बाबा बजाएंगे बाजा। मेरी गौरा जी मैया बनेगी दुल्हनिया। बोल शंकर भगवान की जय। आइए, और यही रस्म के साथ भगवान भोलेनाथ जी के विवाह आप सभी के बीच में भजन के माध्यम से आपके बीच रखेंगे। लगता है पूरे सारे संसार की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। नाथ की शादी है, मेरे भोलेनाथ की शादी है। नाथ की शादी है, आज मेरे नाथ की शादी है। आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। लगता है पूरे सारे ब्रह्मांड की शादी है। आज भोलेनाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। वक्त है खूबसूरत, बड़ा शुभ लग्न मुहूर्त। देखो क्या खूब जची है भोली भोली सूरत। खुशी से झूमे है मन, मिला सजनी को साजन। ऐसे संजोग मिले हैं, चोली से बंध गया दामन, चोली से, ओ, लगता है पूरे सारे ब्रह्मांड की शादी है। आज मेरे नाथ की शादी है, आज भोलेनाथ की शादी है। भोले की शादी है, आज भोलेनाथ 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 की शादी है। बोल शंकर भगवान की जय। आइए, आप सभी के बीच अब टिकावन और भावन का रस्म होगा। बढ़िया, भगवान शंकर के बिहाव, पार्वती के मंगल, और ये मंगल में भगवान शंकर और पार्वती के पानी ग्रहण होगे, और पानी ग्रहण होए के बाद माता पिता ला बेटी प्राप्त होए के बाद जेन दान के अवसर मिलथे, वो दान के रूप में कन्यादान भगवान शंकर के ला पार्वती ला राजा हिमांचल करथे और बढ़िया टिकावन बिठारथे, अपन से जो बनथे भगवान शंकर के चरण में भेंट करथे और तेन ला आज हमन टिकावन कथन। आओ आनंद लेथन भगवान शंकर और माता पार्वती के टिकावन के। बोल शंकर भगवान की जय। कोने तोरे टिके देवी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो। कोने तोरे टिके धेनु गा, के अहो बेटी, कोने तोरे टिके धेनु गा। कोने तोरे टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो। कोने तोरे टिके धेनु गाय, अहो बेटी, कोने तोरे टिके धेनु गाय। दाई तोरे टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो। ददा तोरे टिके धेनु गाय, अहो बेटी, सदा तोरे टिके धेनु गा। मामी तोरे टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो, मामा तोरे टिके धेनु गाय। आहो बेटी, मामा तोरे टिके धेनु गाय। मामी तोरे टिके नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो, मामा तोरे टिके धेनु गाय। आहो बेटी, मामा तोरे टिके धेनु गाय। एक भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे तोर नोनी वो। सात जनम बर तैं पिया के होगे, सात जनम बर तैं पिया के होगे। पाँच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे तोर बेटी वो। पाँच जनम बर तैं पिया के होगे, पाँच जनम बर तैं पिया के होगे। सात भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे तोर बेटी वो। सात जनम बर तैं पिया के होगे, सात जनम बर तैं पिया के होगे। दे होबे काबर वो दाई कन्या के जनम, लिखे होबे काबर गा दाता मोरे फुटहा करम। पाके कटागे हावय मोर, जिया कइसे बिंदासे ना। आँखी ले आंसू बरसे मोर, जिया कइसे बिंदासे ना। आँखी ले आंसू बरसे मोर, जिया कइसे बिंदासे ना। बोल शंकर भगवान की जय।